पल दो पल का ये सफर, पल दो पल का साथ, हमने हंसकर आपसे यूं ही कर ली बात। आपने समझा हो गई बिन बादल बरसात, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने। पल दो पल का ये सफर, पल दो पल का साथ, हमने हंसकर आपसे यूं ही कर ली बात। आप लेकर आ गए मेरे घर बारात, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने, हद कर दी आपने। বুঝলে গ্যাস আমরা যেবারে ভাড়া থাকতাম ওই ড্রাইভার ছিল, অন্য একদিন আমার 20 টাকা দেয়, ঠিক আছে, লাল 20 টাকা নোট। হ্যাঁ, তারপরে আমরা হচ্ছে কালকে আমরা ঘুরতে গেছিলাম এই যে নাম কইছে, ঠিক আছে, উনি টাকাটা পকেটে ঢুকাইছে, ঢোকানোর পর আবার সেটা বের করছে, বের করে হচ্ছে এইটা